जय जगन्नाथ भक्तगण मु आज आपण मानक दाढ़ता भक्ति बा दृढ़ता भक्ति बा जिज्ञासा भक्ति विषय एक निछक सत कथा जगन्नाथ संस्कृति कथा को कहवाक जाऊँगी। आपण माने तो जगन्नाथ विषय किछि ना किछि भक्त मान कथा अवगत थिबे निश्चित, तथापि मोर प्रयास जगन्नाथ भक्त मानकर कथा गोटी गोटी करी आपण मान पाखरे उपस्थापन करिया पई मु आज भगवानकर सेवक तिलोच महापात्र विषय कहवाक जाऊँगी। से परम भक्त रिवाज अछि जगन्नाथ जेतेबेले बड़ सिंहार बेश हुअंती जाई जुई हेना मल्ली माळ तांकु पिंधा जाए, नाकरे नाक चना गोटिए पिंधा जाए। ता पर दिन सकाळू प्रथम धूप बा मंगल आळती परे राजा टमक बजेकी आसंती। राजांकर केवल अधिकार सकाळू जगन्नाथंकर बेकरे थिबा माळ आउ नाक चना नबार रिवाज अछि। प्रताप रुद्र राजांक अमलर कथा। तिलोचु महापात्र भगवानकर नित्यांत सेवक प्रतिदिन तांको बाड़ीरू तुलसी दयणा आसिले मंगल आलती हुए। भगवान प्रथमे ताकू पिंधंती, रातिरे पिंधिथिबा माळ नाकचणा ताकू तिलोचु महापात्र उतारी से राजांकु दिए। दिनकर घटना प्रताप रुद्रदेव से दिन आसीबाकू डेरी हो जाइछि। तिलोचु महापात्रंकर लोभ बढ़ीछि जगन्नाथंकर नाकचणा आउ मल्ली माଳରେ। ई सबुदिन तो रजा नहीं जाउचंती, प्रभु मु आपणकर नित्य सेवक, आपणकर माळटी नाकचणाटी देले मु टिके लगांतीनी। हौ आज तो रजा आसी नाहांती, मु आपणकर मल्ली माळ आउ नाकचणाटी नेइकिरी मो गभारे खोसी दउछि। पंडा माने सब लंबा लंबा चुट्टी रखिकिरी सब तोषा करथांती। तिलोचु महापात्र भगवानकर नाकचणा आउ बड़ सिंहार बेशरे पिंधा आइथिबा माळ आनी मल्ली माळ चंपा माळ सब आनी ता गभारे गुड़ेई दैछि। किछि डेरी रे प्रताप रुद्रदेव जेतेबेले आसीचंती ये तिलोचु महापात्र डरी जाइछ। हे प्रभु मु आज कोन कली, भूल तो करि दैछि, रजा गोजा रागिबे जदि मो मुंड काटी देबे, प्रभु मु कोन करिबी। आपणकर तो नाकरे नाकचणा नाही, ई बेकरे से बड़ सिंहार बेसर तुलसी चंपा माळ नाही। एइने तो आसिले देखिबे जे कुआडे गला, कारण रजा आसिले ही ताकू कढ़ा जाए, रजांकु देई साला परे प्रभु को पुणी बेश करा जाए। मु कोन करिबी चिंतारे पड़ी जाइछि। पूरा हड़बड़िया हेई कोन करिछि, निज गभारे खोसीथिबा जो माळटी आनिथिला जगन्नाथंग बेकरू नाकचणाटी नेइकिरी पुणी तरबरिया रे जगन्नाथंगर बेकरे पिंधेई देइछि बा मथारे गुड़ेई देइछि। रजा आसिले तिलोचु महापात्र भगवान को डरुछि, प्रभु भूल करिछि, आपण मते क्षमा देबे, कौन करिबी, भूल तो हेई जाइछि। सेई तार जो मुंडरे पिंधिथिबा माळटी जगन्नाथ को देइथिला, सेई माळटी आ नाकचणाटी काढी से प्रताप रुद्र देवंकु देइथिला। प्रताप रुद्रदेव भगवान को साष्टांग पणिपात जणी पुणी टमक बजेई राजनहर को गले। अति आनंदर सहित से नाकचणा आ माळ राणी की देले। कहले महाराणी प्रभुंकर प्रसाद आज टिके आनिमा डेरी हे गला, आ तुमे नियो प्रभुंक प्रसाद को पिंधि पका। जेतेबेले महाराणी देखुचंती से फूल माळटी सेथिरे जो तीनटा बा चुट्टी गुड़ेई हेछि, राणी देखिकी बहुत आश्चर्य हो जाइछंती। कहले महाराजा जगन्नाथंक मथारे कोन चुट्टी हेलानी कि ना काहेकि ना ये माळरे चुट्टी कुआडू आसिला। प्रताप रुद्रदेव रागी जाइछंती, कहिछंती ये तिलोचु महापात्र कारसादी, ये भगवानकर माळ आनी निज गभारे गुड़ेई पुणी भगवान को ताकू देई तार अगुरा माळ को पुणी देई से माळ को काढ़ी मते देइछि ता गभार चुट्टी एगुडा। तिलोचु महापात्र को प्रताप रुद्र राजा डकैछंती। कहले महापात्र आजिकाली कोन जगन्नाथंकर मथारे चुट्टी उठिलानी कि से पूरा डरी जाइछंती, हतस्प्रभ होई जाइछंती, कोन करिबी कोन कहिबी। जगन्नाथंक उद्देश्य रे डरी डरी गोटे प्रणिपात करिछंती, हे प्रभु ये रजांग दंडरू केमिति मुक्ति पाइबी, भूल तो करिछि, आउ गोटे मिछ कथा कहूछि, से कथा आपण संभाली नेबे। सांगे सांगे उत्तर देइछंती तिलोचु महापात्र, आज्ञा आपण देखि नाहंती कि आजिकाली जगन्नाथंक मुंडरे चुट्टी परा उठिछि, एडे बड़ गभा से बांधुचंती, लंबा चुट्टी तांकर उठिलानी ना। अच्छा आज तो हला कि पर समय हलानी, काली सकाळू जेतेबेले मु माळ पई जिबी सेतेबेले तू जगन्नाथंक मुंडरे चुट्टी थिबा मते देखैबु, नहले तते चुली रे चढ़ी। तिलोचु महापात्र सिना रजांग दंडरू मुक्ति पाइया पई एकथा कहि देइछि, आसिकी जगन्नाथंकु कांदी कांदी कहिछि, प्रभु मु जदि तोर प्रकृतिर भक्त हेतिबी, तू भक्त वत्सल हरि, भक्त पई फरफर हेकी तू पतित पावन बाना उडौछु, जदि मते रजांग हातरे मारिबाकू अछि तू मार, तोर एते दिन सेवा करी मोर किछि मूल्य रहिबनी। मु प्रकृतिर जदि तोर सेवक हेतिबी तू मते रक्षा करिबु, नाही जदि रक्षा न करिबु आउ काहेकि जीवन रखिबी, आज रातिरे गरळ खाई जीवन को त्याग करिबी।
ରଜଙ୍କ ହାତରେ ମରିବା ଅପେକ୍ଷା ନିଜେ ଗରଳ ଖାଇ ମରିବା ଶ୍ରେୟସ୍କର ମୁଁ ମଣୁଛି। ଦୀର୍ଘ ଦିନ ଭଗବାନ ମୁଁ ଆପଣଙ୍କର ସେବା ନିଷ୍କପଟ ଭାବରେ କରିଛି, ଉତ୍ସର୍ଗୀକୃତ ଭାବରେ କରିଛି। ଯଦି ଭକ୍ତର ଦିନେ ଭୁଲ ହେଇଗଲା, ଆପଣ ଯଦି କ୍ଷମା ନଦେବେ ଆଉ କିଏ କ୍ଷମା ଦବ? ରାତି ସାରା କାନ୍ଦିଛି, ଜଗନ୍ନାଥକୁ ଜଣେଇଛି, ଏକଥା କହିଛି, ରାତି ପାଇଲେ ବିଷ ଖାଇବି। ତେଣୁ ଜଗନ୍ନାଥ ଯାଇକି ସ୍ୱପ୍ନ ଦେଖଉଛନ୍ତି। 3 ପ୍ରହର ରାତିରେ ଜଗନ୍ନାଥ ତା ମୁଣ୍ଡରେ ଯାଇକି ଠିଆ ହେଇଛନ୍ତି। ମୁଣ୍ଡ ପାଖେ କହିଲେ, ଭିତର ତିଳୋଚନ ମହାପାତ୍ର, ଆରେ କାହିଁ ତମେ ମରିବ? ତୁମେ କାଲି ରଜାଙ୍କୁ ଦେଖେଇଦବ ମୋ ମଥାରେ ପେଣ୍ଡାଏ ଚୁଟି ଉଠିଛି, ତୁମେ ଯାଇକି ଆଗ ଦେଖିବ, ତାପରେ ରଜା ଆସିଲେ ତାଙ୍କୁ ଦେଖେଇଦବ। ତୁମେ ମୋର ପରମ ଭକ୍ତ, ତୁମେ ମୋର ସେବାକାରୀ, ମୁଁ ତୁମକୁ ରଜା ହାତରେ ଦଣ୍ଡ ଦେବି, ମାରିବି? କେବେ ନୁହଁ। ମୋ ନାଁ ପରା ଭକ୍ତ ବତ୍ସଳ ହରି। ଭକ୍ତକୁ ରକ୍ଷା କରିବା ହଉଛି ମୋର କାମ। ତିଳୋଚନ ମହାପାତ୍ର ବିଳି ବିଳେଇକି ଉଠି ପଡିଛନ୍ତି। ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଗାଧୁଆ ପାଧୁଆ ସାରି ତୁଳସୀ ଦୟଣା ଧରି ଦ୍ୱାର ଫିଟେଇ ଯାଇକି ରତ୍ନ ସିଂହାସନ ଦ୍ୱାର ଫିଟେଇ ଦେଇଛନ୍ତି। ଦେଖିଛନ୍ତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ମୁଣ୍ଡରେ ପେଣ୍ଡାଏ ଚୁଟି। ଭାବ ବିହୋଳ ହେଇ ସେ ସେଠି ଗଡି ଯାଇଛନ୍ତି। କାନ୍ଦି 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 ଲଥପଥ ହେଇଯାଇଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ, ଆପଣ ସତରେ ଭକ୍ତ ବତ୍ସଳ ହରି। ଭକ୍ତର ମହତ୍ଵ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ସବୁବେଳେ ସଜାଗ ଥାନ୍ତି। ତେଣୁ ତାପରେ ଟମକ ବଜେଇ ପ୍ରତାପ ରୁଦ୍ରଦେବ ଆସିଛନ୍ତି। କହିଛନ୍ତି, ମଣିମା ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ ପେଣ୍ଡାଏ ଚୁଟି। ପ୍ରତାପ ରୁଦ୍ରଦେବ ଦେଖି କହିଛନ୍ତି, ମତେ ଥଟ୍ଟା କରୁଛୁ? ଦଣ୍ଡ ପାଇବା ଭୟରେ ଚୁଟି ଆଣିକି ଲଗେଇ ମହମ ଫମ ଦେଇ ତୁ ମତେ ଦେଖେଇବୁ ବୋଲି ଏଇ ପାଲା କରିଛୁ, ମରିବାକୁ ଭୟ କରିକି। ଆଚ୍ଛା, କେମିତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଚୁଟି ଉଠିଛି ମୁଁ ଟିକେ ଦେଖିବି। ରାଗରେ ପ୍ରତାପ ରୁଦ୍ରଦେବ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇ ଯୋଡେ 3ଟା ଚୁଟିକି ଧରି ଉପାଡି ଦେଇଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଚୁଟି ଯୋଡେ 3ଟାକୁ ଉପାଡି ଦେଇଛନ୍ତି, ରକ୍ତ ଧାର ଧାର ହେଇକି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ମୁଣ୍ଡରୁ ବହିଛି। ରାଜା ଦୁଃଖରେ ତିଷ୍ଠ ହେଇଯାଇଛନ୍ତି। ମୁଁ କଣ କଲି? ମୁଁ ପାପୀ, ମୁଁ ନରାଧମ। ଭକ୍ତକୁ ଦଣ୍ଡ ଦେବା ପାଇଁ ମୁଁ ପରିକରବଦ୍ଧ ହେଇଗଲି, କିନ୍ତୁ ପ୍ରକୃତରେ ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ ଚୁଟି ଇଏ, ମୁଁ କଣ ଇଏ ଭାବୁଥିଲି। ତିଳୋଚନ ମହାପାତ୍ର ଏମିତି ଆପଣଙ୍କୁ ସଜେଇଛି ଦଣ୍ଡରୁ ରକ୍ଷା ପାଇବା ପାଇଁ। ମୁଁ ପାପୀ ପ୍ରଭୁ, ଆଜି ଆପଣଙ୍କର ମୁଣ୍ଡରୁ ମୁଁ ରକ୍ତ ବୁହାଇ ଦେଲି। ମତେ ନର୍କରେ ବାସ ହବ ପ୍ରଭୁ। ମୁଁ କି ଆପଣଙ୍କର ଚଳନ୍ତି ପ୍ରତିମା? ମୁଁ ତ ଆପଣଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାଇଲିନି, ଆପଣଙ୍କ ଭକ୍ତକୁ ଚିହ୍ନି ପାଇଲିନି। ତେଣୁ ମୋର ଜୀବନ ମୁଁ ମରିଯିବା ଶ୍ରେୟସ୍କର ପ୍ରଭୁ। ମୁଁ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ କଷ୍ଟ ଦେଲି, ବଞ୍ଚିବାର ଅଧିକାର ମୋଠୁ କୋଉଠି ଆସିଲା? ତିଳୋଚନ ମହାପାତ୍ର କହୁଛନ୍ତି, ମଣିମା ଭଗବାନ ଚାହିଁଲେ କଣ ନ କରିପାରିବେ? ତେଣୁ ଆପଣ କାହିଁକି ଜୀବନ ହାରିବେ? ମୁଁ ବି ଜୀବନ ହାରିବା ପାଇଁ ସଂକଳ୍ପବଦ୍ଧ ଥିଲି। ଭଗବାନ କେବେ ହେଲେ ଭକ୍ତକୁ ଜୀବନ ହାରିବା ପାଇଁ ଦେବେନି। ଆପଣ ହଉଛନ୍ତି ପରମ ଭକ୍ତ, ମୁଁ ହଉଛି ସେବାୟତ, ମୁଁ ହଉଛି ସେବାକାରୀ। ଭଗବାନ କାହାକୁ ମରିବାକୁ ଦେବେନି। ଆପଣ କ୍ଷମା ମାଗନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ, ଦଣ୍ଡିବା ଶକ୍ତି ଯାର ଥାଇ ସେ ପୁଣି କ୍ଷମା ଆଚରେ। ପ୍ରଭୁ, ଆପଣ ତ କ୍ଷମାର ଗନ୍ତାଘର। କେତେ କେତେ ଭକ୍ତକୁ କେତେ କେତେ ଭୁଲକୁ ଆପଣ କ୍ଷମା ଦେଇଛନ୍ତି। ମତେ ପ୍ରଭୁ ଏ କରିବା କର୍ମ ଯୋଗୁ ତେ ନର୍କରେ ବାସ ନ ହଉ, ପ୍ରଭୁ ମତେ କ୍ଷମା ଦେଇ ଦିଅନ୍ତୁ। ରାଜା ସେଇ ଦିନ ଯାକ ବହୁତ ମନ ଦୁଃଖ କରିଛନ୍ତି। ଖାଇ ନାହାନ୍ତି, ପିଇ ନାହାନ୍ତି, ଦାନ୍ତରେ ତୀରଣ ଧରିକି ଶୋଇଛନ୍ତି। ପାହାନ୍ତିଆକୁ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛନ୍ତି, ରାଜା ଏ ସବୁ ମୋର କାର୍ଯ୍ୟ, ଭକ୍ତକୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ମୋର ଏ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ। ତୁମେ କାହିଁକି ମରିବ? ତୁମକୁ କାହିଁ ନର୍କ ଗତି ହବ? ତୁମେ ମୋର ଚଳନ୍ତି ପ୍ରତିମା। ତେଣୁ ମୁଁ ତୁମକୁ କ୍ଷମା ଦେଇଛି। ମୋର କୌଣସି ଭକ୍ତକୁ ତୁମେ ଆଜିଠାରୁ ସନ୍ଦେହ କରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ପ୍ରଭୁ କହିଛନ୍ତି, ଏ ପ୍ରତାପ ରୁଦ୍ର ରାଜା, ମଙ୍ଗଳ ଆଳତି ପରେ ଯୋଉ ଧୂପ ଲାଗିବ ସେଇଟା ବାଳ ଭୋଗରେ ନାମିତ ହବ। କାରଣ ମୋର ପରମ ଭକ୍ତ ହଉଛନ୍ତି ତିଳୋଚନ ମହାପାତ୍ର, ମୋର ଅତ୍ୟନ୍ତ ସେବାକାରୀ ଭକ୍ତ। ତେଣୁ ଏ ରାଜା, ଏଥିରେ ତୁମର କିଛି ଦୋଷ ନାହିଁ କି ତିଳୋଚନ ମହାପାତ୍ରର କିଛି ଦୋଷ ନାହିଁ। ଏସବୁ ମୋର କାର୍ଯ୍ୟକଳାପ। ମୁଁ ଯାହା ଚାହିଁବି ସେଇଟା ହିଁ ହୁଏ। ତୁମେ ସବୁ ନିମିତ୍ତ ମାତ୍ର। ସେଇଥିପାଇଁ ଗୀତାରେ ମୁଁ ଅର୍ଜୁନକୁ କହିଛି, ନିମିତ୍ତ ମାତ୍ର ଭବସବ୍ୟ ସାଚି। ତୁ ନିମିତ୍ତ ହେଇଯା, ମୁଁ ଯାହା କହୁଛି ତୁ କରି ଚାଲେ। ଏ ସଂସାର, ଏ 14 ଭୁବନ, ଏ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ମାତ୍ର ଏକମାତ୍ର କର୍ତ୍ତା, କାରଣ ସବୁ ହଉଛି ମୁଁ। କାରଣର କାରଣ, ସବୁତକ ନିପୁଣ ହଉଛି ମୋ ଠାରେ। ତେଣୁ ରଜା, ତୁମେ ମନ ଦୁଃଖ କର ନାହିଁ। କାଲିଠାରୁ ବାଳ ଭୋଗର ଆୟୋଜନ କର। ମଙ୍ଗଳ ଆଳତି ପରେ ହବ ବାଳ ଧୂପ। ଆଜି ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଦାଢତା ଭକ୍ତି ବା ଦୃଢତା ଭକ୍ତି ବା ଜିଜ୍ଞାସା ଭକ୍ତିର ଏକ ଭକ୍ତ ତିଳୋଚନ ମହାପାତ୍ରଙ୍କ କଥା ମୁଁ ଉପସ୍ଥାପନା କଲି। ମନରେ ଯଦି ଦୃଢତା ନାହିଁ, ମନରେ ଯଦି ଭାବ ନାହିଁ, ଭାବଗ୍ରାହୀକି ପାଇବା ଏତେ ସହଜ ନୁହଁ। ଭାବକୁ ନିକଟ ସିଏ ଅଭାବକୁ ଦୂର। ତୁମେ ତୁମ ମନରେ ଜିଜ୍ଞାସା ଦୃଢତା ରଖ। ସିଏ ଭକ୍ତ ଯଦି ଭଗବାନଙ୍କୁ ପାଇପାରିଲା, ମୁଁ କାହିଁ ନ ପାଇପାରିବି? ମୋର ଆପଣ ମାନଙ୍କୁ
विनम्र अनुरोध भक्ति जदि करुचंती दृढ़ता भक्ति करंतु दाढ़ता भक्ति करंतु। जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ।